कालोट जे इंडस कोल माइन वारे इलाइक़े में जवाबदार फायरिंग करे हिक ॼणे खे कत्ल करे छॾियो आहे। मार्जिवल जो सुञाणप अब्दुल रशीद पठाण तौर थी आहे। वाक़े बाद पुलिस ॿिनि जवाबदारनि अब्दुल्ला ऐं सूबेदार पठाण खे गिरफ़्तार करे वरितो आहे। अवांखे अफ़सोसनाक ख़बरूं पिया कोठड़ी मच ते हथियारबंदनि जी फायरिंग में हिकु ॼणो मारिजी वियो आहे, जॾहिं त पुलिस ॿिनि ॼणनि खे गिरफ़्तार करे वरितो आहे। कालोट जे इंडस कोल माइन वारे इलाइक़े में जवाबदार फायरिंग करे हिक ॼणे खे कत्ल करे छॾियो आहे। मार्जिवल जो सुञाणप अब्दुल रशीद पठाण तौर थी आहे। वाक़े बाद पुलिस ॿिनि जवाबदारनि अब्दुल्ला ऐं सूबेदार पठाण खे गिरफ़्तार करे वरितो आहे। अवांखे ख़बर ॾियो पिया कोठड़ी मच ते हथियारबंदनि फायरिंग करे हिक ॼणे खे मारे छॾियो आहे, जॾहिं त पुलिस ॿिनि ॼणनि खे गिरफ़्तार पिणु करे वरितो आहे। कालोट में इंडस कोल माइन वारे इलाइक़े में जवाबदार फायरिंग करे हिक ॼणे खे कत्ल करे छॾियो आहे। मार्जिवल जो सुञाणप अब्दुल रशीद पठाण तौर थी आहे। वाक़े बाद पुलिस ॿिनि जवाबदारनि अब्दुल्ला ऐं सूबेदार पठाण खे गिरफ़्तार करे वरितो आहे। मार्जिवल जो सुञाणप अब्दुल रशीद पठाण तौर थी आहे। कालोट जे इंडस कोल माइन वारे इलाइक़े में जवाबदार फायरिंग कई आहे, जंहिंजे नतीजे में हिक ॼणे खे कत्ल कयो वियो आहे। मार्जिवल जो सुञाणप अब्दुल रशीद पठाण तौर थी आहे, जॾहिं त पुलिस ॿिनि ॼणनि खे गिरफ़्तार पिणु करे वरितो आहे। अवांखे आगाह कयो पियो त कोठड़ी में इहो वाक़ियो पेश आयो आहे, जिते हथियारबंदनि फायरिंग करे हिक ॼणे खे कत्ल करे छॾियो आहे, जॾहिं त पुलिस हिन वाक़े खां पोइ ॿिनि ॼणनि खे गिरफ़्तार पिणु करे वरितो आहे। कालोट में इंडस कोल माइन वारे इलाइक़े में जवाबदारनि फायरिंग करे हिक ॼणे खे कत्ल करे छॾियो आहे। मार्जिवल जी सुञाणप अब्दुल रशीद पठाण तौर थी आहे। वाक़े बाद पुलिस ॿिनि जवाबदारनि अब्दुल्ला ऐं सूबेदार पठाण खे गिरफ़्तार पिणु करे वरितो आहे। मार्जिवल जो सुञाणप अब्दुल रशीद पठाण तौर थी आहे, जॾहिं त इंडस कोल माइन वारे इलाइक़े में इहो वाक़ियो पेश आयो आहे, जिते जवाबदारनि फायरिंग करे हिक ॼणे खे कत्ल करे छॾियो आहे। पुलिस ॿिनि ॼणनि खे गिरफ़्तार पिणु करे वरितो आहे। अवांखे आगाह कई पई त कोठड़ी भरिसां हथियारबंदनि जी फायरिंग में हिकु ॼणो मारिजी वियो आहे, जॾहिं त पुलिस ॿिनि ॼणनि खे गिरफ़्तार करे वरितो आहे। कालोट जे इंडस कोल माइन वारे इलाइक़े में जवाबदारनि फायरिंग करे हिक ॼणे खे कत्ल करे छॾियो आहे। मार्जिवल जो सुञाणप अब्दुल रशीद पठाण तौर थी आहे। वाक़े बाद पुलिस ॿिनि जवाबदारनि अब्दुल्ला ऐं सूबेदार पठाण खे गिरफ़्तार करे वरितो आहे। मार्जिवल जो सुञाणप अब्दुल रशीद पठाण तौर थी आहे, जॾहिं त इंडस कोल माइन वारे इलाइक़े में इहो हादसो वाक़ियो पेश आयो आहे, जिते जवाबदारनि फायरिंग कई आहे, जंहिंजे नतीजे में हिक ॼणे खे कत्ल कयो वियो आहे। मार्जिवल जो सुञाणप अब्दुल रशीद पठाण तौर थी आहे। अवांखे आगाह कई पई त वाक़े बाद पुलिस ॿिनि जवाबदारनि अब्दुल्ला ऐं सूबेदार पठाण खे गिरफ़्तार पिणु करे वरितो आहे। इहो अफ़सोसनाक वाक़ियो कोठड़ी में पेश आयो आहे, जिते हथियारबंदनि जी फायरिंग में हिकु ॼणो मारिजी वियो आहे, जॾहिं त पुलिस ॿिनि ॼणनि खे गिरफ़्तार पिणु करे वरितो आहे। कालोट जे इंडस कोल माइन वारे इलाइक़े में जवाबदार फायरिंग करे हिक ॼणे खे कत्ल करे छॾियो आहे। मार्जिवल जो सुञाणप अब्दुल रशीद पठाण तौर थी आहे। वाक़े बाद पुलिस ॿिनि जवाबदारनि अब्दुल्ला ऐं सूबेदार पठाण खे गिरफ़्तार करे वरितो आहे। कालोट जे इंडस कोल माइन वारे इलाइक़े में जवाबदारनि फायरिंग करे हिक ॼणे खे कत्ल करे छॾियो आहे। मार्जिवल जो सुञाणप अब्दुल रशीद पठाण तौर थी आहे। वाक़े बाद पुलिस ॿिनि जवाबदारनि अब्दुल्ला ऐं सूबेदार पठाण खे गिरफ़्तार करे वरितो आहे। इन ई हवाले सां वधीक तफ़सील मालूम करण लाइ राब्तो कयो आहे कोठड़ी मां सन टीवी न्यूज़ जो रिपोर्टर इस्माइल बारिजे सां। जी इस्माइल, असांखे आगाह कजो त इहो फायरिंग जो वाक़ियो कीअं पेश आयो? जी, जामसोरे भरिसां खाणोट आहे, उनमें कोल माइंस जिते कोयलो निकिरंदो हज़ारनि टननि में, जेको दिल्ली जे रूटनि सां उते जेको सो कमु कंदड़ ॿ मज़दूर हुआ, ॿई भाउरनि जेके आहिनि से अब्दुल्ला ऐं सूबेदार ख़ान जेके पठाण आहिनि, खुरम एजेंसीअ जा रहवासी आहिनि। उन्हनि जी पुराणी दुश्मनी हुई, जंहिंसां जेको सो उन्हनि पिस्टल जा सिधा फायर करे अब्दुल रशीद पठाण खे जेको सो बाज़ार जे विच में हू जेको दुकान में वेठल हो पंहिंजी शॉप ते, उनखे फायरिंग करे जेको सो कत्ल करे छॾियो। कत्ल करण खां पोइ जेको सो जवाबदारनि खे पुलिस गिरफ़्तार करे वरितो। उते ई नाकाबंदी करे उन्हनि खे हथियारनि समेत, जॾहिं त जेको कत्ल थियल ऐं अब्दुल रशीद उनजे डेड बॉडी खे जेको सो लम्स जामशोरे जी अस्पताल आहे लम्स उनमें जेको सो मोकिलियो वियो आहे। मुंहिंजी उन सिलसिले में SHO जा कोल माइन सां ॻाल्हि ॿोल थी आहे। उन्हनि चयो त हिननि जी जेका सा ज़ाती दुश्मनी हुई, खुरम एजेंसीअ में हिननि 5 साल अॻे हिननि जे भाउ जो क़त्ल कयो। उनजे प्लान में जेको सो हिननि जेको अचे हिते हिनखे क़त्ल कयो आहे ऐं ॿई जवाबदार असां गिरफ़्तार कया आहिनि। जी, वॾी महिरबानी इस्माइल बलोच हवाले सां भेट करण लाइ।